खाली आंख करी आदे कर देला पर तापर सेपट कर जाई ला हम डाके मौसा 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 कौन कौन है सी पैसा दियो पैसा सुध देथिल बोधे ये नाई मौसा सी कथा कौन कि ये आम गाँव में भसाणीटा हम तो पूजाटा होता गणेश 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 पूजाटा से आई पैसा ये तो सब जगह बंश रखिया गोटा पैसा तक मोर नहीं जी मत गोटे प्लान कर ओहो पणस ना ये वर्ष सेमती किसी फल है मौसा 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 शुणु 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 कौन नहीं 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 तो पणस कथा कहूँ नी आम गाँव पूजाटा हो तो तारी आम आई भसाणी चांदा चांदा दिंतु कौन मु चंदा ना मु चंदा मत चंदा कह मु चंदा मु चंदा कि ना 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 मु चंदा शुण शुण मो बाल रामदेव बाला न बाल मु चंदा ना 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 मु चंदा कि मु चंदा तुम कथा कर तुम मत चंदा कह ना ना मु चंदा कि आपण ना मौसा मौसा कहते मोटे मौसा बस मौसा चंदा ना ना तुम तुम चंदा कह ना चंदा चंदा कि मौसा चंदा मो बाल रामदेव न बाल मु चंदा कि मौसा मोर केते नबी थला मु काली काटी खाइची ना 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 मु चंदा कि मु चंदा मौसा मौसा शुणु ये भाई ताला वाला लोक पाख मत नहीं कौन पूजाटा हो भसाणी आम आसलु चांदा चांदा गणेश पूजार भसाणी आम चांदा आई भसाणी भसाणी ओ से कथा मत ये बुलाच से कथा गोले कह ना अच्छा भुआ शुणी भुआ शुणी तुमको ये 7 किलोमीटर पड़ यही पर देखिए पड़ेब मौसा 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 टिके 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 कौन एमती लोक पाख मत नहीं ये मौसा तू पूजू मौसा आम गाड़ी पूजाटा हम भसाणी पैसा कलेक्शन पे आम आई भसाणी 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 अरे बा ना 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 मौसा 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 ना ना मौसा बापा देथिले पैसा तुमको दबा पई ओहो बापा ताहले तुमको पैसा देथिले मते दबा को आज्ञा सत्य कहले दउन मते काहे के हइराण तो के करूछ पळांतनी केते बळ बुढ़ा को एकता सुन देला मौसा मौसा टिके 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 आउरी पैसा रखुछ काहे के मते तमे बापा ने बापा हइराण करते आ पैसा देबो